आनी हांव गांवांत कोरमोडचें. हांव तुमच्या मुखार मार्कुस दिकुनान बरयलोली एक कविता सादर करता आनी त्या कवितेचें नांव जावन आसा आयली दिवाळी. आयली आयली दिवाळी आयली, आठवीच कुशालकाय दिवाळेची. आयली आयली दिवाळी आयली, आठवीच कुशालकाय दिवाळेची. सगळ्याकूच दिसता दिवली उजवाडाची. कितली कुशालकाय दिसता बाबा भयणीच्या तोंडार येतोच ती दिवाळी. कितली कुशालकाय दिसता बाबा भयणीच्या तोंडार येतोच ती दिवाळी. गोरान येटोयता घालून ती लायट जिन्सा तरेची. गरीब जावं गिरेस्तांच्या घरांनी जेवणाचो पोरमोळ येता. गरीब जावं गिरेस्तांच्या घरांनी जेवणाचो पोरमोळ येता. जेवंक नाका पळोवनूच पोट भरता. काय बरो हो देश आमचो, सगळ्या धर्माची फेस्तां वरसभर जाता. काय बरो हो देश आमचो, सगळ्या धर्माची फेस्तां वरसभर जाता. नासतना वेगळोचार सांगातान मनयता. खरेंच येतोच ती दिवाळी, एक एक गांव कितलो सोबीत दिसता. खरेंच येतोच ती दिवाळी, एक एक गांव कितलो सोबीत दिसता. भायर काडटा कुशालकाय काळजांतली. आयली रे आयली दिवाळी आयली, उजवाड घालया पेटोवन लायटी आनी पोंटी. आयली रे आयली दिवाळी आयली, उजवाड घालया पेटोवन लायटी आनी पोंटी. सगळ्यांक वाटया कुशालकाय दिवाळेची. हॅपी दिवाळी. थँक यू.